जय जोहार संगवारी हो, आज हरे गोवर्धन पूजा, तो हमर घर आए दादा हा। तो चलो आप मन ला मिलवाथन दादा से। हैप्पी दिवाली दादा। हैप्पी दिवाली। देखा। का हरे हा? ये चिरयारी अउ धान अउ का? खोजबो। आज गोवर्धन पूजा हरे का? हाँ। तो दादी तो नी लाहा तोर सन। कुमड़ा पइलाथे। कुमड़ा पइलाथे? हाँ। अउ संगवारी मन ला हैप्पी दिवाली का? हाँ। संगवारी मन ला हैप्पी दिवाली हे। देवारी देखे बर आऊ। दाऊ जी बेहद खुश हो गए हैं। वाह। काय मोर बर खाना वाना बता, फिर दुकान जाहूँ भैया। ते तो हैप्पी दिवाली ही नहीं बोले। अरे अभी तो है, संगवारी मन ला हैप्पी दिवाली, हैप्पी गोवर्धन पूजा। आज गोवर्धन पूजा हे, गैया मन ला खवाए बिना हमन खा नहीं सकन। तेकर वजह से बिहान देखूं लुका छुपा। जा ना, जा ना, बैठ ना। सिरियारी हो जाए नहीं का? अरे सुबह से मैं आगे रहूँ, दुकान है ना, दुकान देखत हूँ आज मैं, हाँ, वो मन बनात हे रोटी पीठा। त अभी बुलावा आ गए हे, चलो चलथन अब कर डहान, अपन मन हा जो है खिचड़ी खवाबो गैया मन ला, है ना। तो अभी दुकान में बैठे हूँ मैं, खाली पीली हे आज तो, काबर कल बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे दुकान में, आज सब लेग लेग गए ना। तो आज हे गोवर्धन पूजा है ना, तो वही डहान शाम कन आज मस्त माहौल देखथन का रही, कैसे रही, ते ये साल के दिवाली कैसे होथे, आप मन ला पूरा वीडियो के माध्यम से दिखाऊँ। रे गुल्लूलाल, क्या सागर है? पापा बोलिस मैं नहीं जानो। पापा बोलिस मैं नहीं जानो? यहू साग होथे एक ठो? नो है। अउ तोर दांत कैसे टूट गे रे? कैसे दिखथे टुरा रे? अब का का फटाका ले हो रे दोनों भाई? हाँ? का का फटाका ले हो? अभी ले लिए दादाजी से। नहीं ले है? दादाजी से। का फटाका, चल बता। सुरसुरी आए। सुरसुरी नहीं रहिस हे। रहिस हे, भेजे नहीं उसका। नहीं। हाँ, सुरसुरी आओ। एक माचिस फटाका रहिस हे, एक ठो लसुन फटाका रहिस हे। हाँ, अब ए रहिस हे बे। हाँ। अउ तोर पता है रात कन में तुम्हारे घर का फटाका फोड़े थे? हाँ, हाँ, हाँ। हाँ। हाँ, माचिस फटाका फोड़त रहिस। तो यहाँ पे देखो संगवारी, यहाँ पे चलत हे पूड़ी बेलई, है ना। और आगे आप मन ल दिखाऊँ रंधई कहाँ पे चलत हे। तो देखो हमर घर के पूड़ी ला आप मन देख के बइहा जहू, इतना बड़ बड़ बनाए। एक पर्रा मात्र के ठो नहीं जी, आठ ठो बस, इतना खतरनाक बनाथे हाथ दे, बड़े बड़े। अब आओ दिखात हूँ आप मन ल किस प्रकार से रहन चलत हे हमर घर पूड़ी बनई। तो ये देखो हमर घर के पूड़ी पहले आप मन ल दिखात हूँ, हाँ बड़ बड़ देख, हाथ ला देखो मोर, पूरा हाथ ह तोपा गे, इतना जरत जोर से। अब देखो यहाँ पे बनत हमर घर भजिया, मिर्चा भजिया, पापे बिड़े रहन मिर्चा भजिया बनाए बर, वो रहन पूड़ी वाला काम चलत हे। बरा बन गे हे, ए रहन देख सकथो। अब पूर्वी बरा ला आप मन ला दिखात हूँ। इतना बड़ बड़ बरा आहत दे। ये देख, एक हे हाथ पूरा ये दे। इसन में छोटे दिखथे, सामने से देखो ना तब समझ आही आप मन ला। ये देखो, चन चन जावत हे, अउ मोर फेवरेट हे यहाँ। अभी खिचड़ी। खिचड़ी बर अभी रोटी ला तोड़त हूँ मैं यहाँ। इस प्रकार से संगवारी हो तोड़बो। और भात जो है यहाँ पे, ये भात है, दाल है और एक तो कुमड़ा के और कोचई के सब्जी बनथे आज के दिन, है ना। तो ओला मिला के अपन मन खिचड़ी तैयार करबो। खिचड़ी के साथ ला, अरे सॉरी, खिचड़ी ला गइया ल देबो और ओकरे साथ में हमू मन खाबो ओकर साथ। तो इस प्रकार से नेंग देंग रथे, आगे आप मन देखत रहो इस प्रकार से। इतना हो जी ना, हैं? इतना पूड़ी हो जी नहीं माँ, क्यों डालो? दे दे वो। एक आध ठो ला, दू चार ठो। तो पहले डालते हैं पूड़ी और बड़ा ऐसे। फिर क्या डालेंगे गुल्लू लाल? दाल डाल देथन, दाल पहली। दाल। हाँ, ऐसे। फिर डालेंगे अपन सब्जी। सब्जी। उसके बाद फिर होना है इसमें, ठीक है। अभी खिचड़ी तैयार है कुछ देर में। यहाँ पे हमर मिर्ची भजिया घलो तैयार हो गए संगवारी हो। बिकट लालच आत, लेकिन खाए नहीं हन तेकर वजह से भी, अरे खवाए नहीं हन तेकर वजह से भी नहीं खा सकन। तो यहाँ पे अपन खिचड़ी घलो तैयार हो गई, ये देखो। अभी बांटबो, अभी अलग अलग कटोरा में ओकर मन बर, भैया मन बर सब कोई चार ठो हे, तो चारों जन बर अलग-अलग बनाए लगही। ए बोक ले देखी सब कोई, काबर के भूखा हे सब कोई, सब। तो संगवारी, यहाँ पे हमर सज गे हे गोवर्धन भगवान ह, एकर पूजा होही अभी, है ना। तो पूजा करही पापा हा, अउ नारियर अभी छील रहो मैं हा, और नारियर में ना माता लक्ष्मी के उल्लू बिराजे हे, उल्लू। देखबे उल्लू, हैं? देख का दिखत हे तोला? उल्लू। देख उल्लू। उल्लू, देखो आप मन ला बतात हों, हैं? ये हमर उल्लू अउ ये हमर गुल्लू। ए बुरू, देखत रे, देखत रे, सबो कोई देखत ही डहन ला। कतना बन निकलिस। देख, देखेस रे गुल्लू लाल। सीताराम नरियरपुर। सीताराम नरियरपुर। सीताराम नरियरपुर? हाँ। तो फूले कहाँ हे रे? फूल गिर गे का? सीधा एकदम एला बना के लात हो तइसे लगथे। कहाँ हे दूजेन मन ह? फाइनली ये डहन चार भाग में हो गए हे खिचड़ी ह। अब एला लेगथन। हाँ, हाँ। अरे, ओकर मुंह जर के अगरबत्ती में यार। अरे, वही टेका दे मुंह ला। ए दुर्गा, आ। फिर यहीं से करना का, करना तीर में लेके तब। गाना तो खाए के चीज है, सबके ऊपर भी। कहूँ मत टेकाही, चट ले जा रही ना। ए मोर हीरो, आजा, आजा बेटो। अरे मत टेका रे, बोदा। चलो, अब खिचड़ी खाए के बेरा हो गई कर। ए, तोर अपन अपन ला खाओ, अपन अपन ला। रे, तोर ला खाबे न ते जूठा काबर करथस? देख, एक धमेला देत हे। या, अब जमाओ। वो सूंघा तो खाए नहीं डारे, वही दे है। वो इसने तो आए हो, हाँ। छिनमिनही हो। ओला चटवाओ ला, तहन फिर निकालबे ओकर ला। चल, चल दू झन, चलो खाओ, चलो। चलो खाबो, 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 खाबो। नहीं खाई। अरे दादा रे, डोकरी के जूठा का तो आज रे। अरे चला रे, प्रसाद ताय ओढ़न कहाँ लुकात हते ते ना। अबे हमन नहीं जान तुम्हर घर अंडा खाए ला। अंडा बने हे कथे आज उकर घर अब बता। अतना होथे। अबे टूचा, ये ले। तोर बांटा खा रहा हूँ मैं। दुजैन कहाँ है? चलान फोटो वोटो खिंचाबो, चलाओ। चलो, बनेच खवाओ ल, बनेच पेल के अच्छा से। हाँ, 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 हाँ। तो खाना खाबे कि नहीं खात? काबर? अभी सो के उठी संगवारी हो, काबर कि रात का नहीं हगे रहिस हे गौरा गौरी देखे ला, कलश यात्रा निकले रहिस तेला। और ये मोला फोन लगाइस भी नहीं है, बताइस भी नहीं है। मैं रात भर सुते रहे हूँ, दिन भर, सॉरी, हाँ, रात भर जागिस हे। अरे, कुरीतिच रहे हो रे, मैं ताबे नहीं करूँ। तो कलसा मराल गए रिहिस का तोला? हाँ? मतलब कलसा मराल गए हूँ, ओकर बाद हमन मिल गए कुलेश्वर भाई मन ह। तो चाय पियल जाबो कि ढाबा बंद करी। ऐसे? हाँ, मतलब फुल पार्टी मनाओ मतलब? तीन चार नहीं, चाय पिए बर। ऐसे में। चाय पिए बर मन ढाबा गए, अब बता। कै रुपया गिलास? 10 रुपये। बस? 10 रुपये। तो तोर एम भी मिल जी रे। 10 रुपये चाय और 100 रुपये पेट्रोल फूंक के हमन देख। और मोर दुकान के साइड में मिल जातिस हे मतलब चाय। तो संगवारी हो, अभी खाना खाबो और खाना खाए के बाद अपन मन फिर सीधा कहाँ जाबो रे? दिवाली मनाए ला। ते मनाबे कि नहीं मनाबे?